इस कार्यक्रम के प्रायोजक हैं अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. Hasdeo अरण्य म पेड़ कटाई के लोगन मन करत हे विरोध। एही बीच स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव परसाकोल ब्लॉक के घाटबर्रा जंगल पहुंचिस। कहिस, कोनो भी हालत म जंगल के कटाई नइ करन दन। गरियाबंद जिला मुख्यालय म सीएमएचओ दफ्तर से लगे स्वास्थ्य विभाग के गोदाम म लगिस आगी। आगी लगे ले लाखों के सामान जल के होइस राख। आधा रात शॉर्ट सर्किट से आगी लगे के आशंका। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के दौरा के पहिली आगजनी से उठत हे कई तरह के सवाल। राज्य सरकार के महत्वाकांक्षी बोधघाट परियोजना ल लेके कांकेर ले सीएम भूपेश बघेल के आइस बड़का बयान। सीएम कहिस के जब तक बस्तर के लोगन नइ होही सहमत, तब तक नइ शुरू करे जाए बोधघाट परियोजना। कोरिया जिला के रामगढ़ रेंज स्थित सलगवा खुर्द म टाइगर के मौत के मामला आए हे आघू। टाइगर ह जेन भैंसा के करे रहिस शिकार, ओमा जहर डार के टाइगर ल मारे के बात आवत हे आघू। मामला म दू ग्रामीण ल हिरासत म लेके पूछताछ जारी। नवा रायपुर प्रभावित किसान संघ के 3 दिवसीय प्रस्तावित आंदोलन ल करे गइस स्थगित। शासन प्रशासन से बातचीत के बाद आंदोलन स्थगित करे के बात आवत हे आघू। किसान नेता राकेश टिकैत घलोक ए आंदोलन ल लेके रायपुर म भरे रहिस हुंकार। छत्तीसगढ़ म पहली बार पहाड़ी झरना से होइस बिजली के उत्पादन के प्रयोग सफल। सामाजिक वैज्ञानिक के कोशिश लाइस रंग। रायगढ़ जिला के सुदूर जंगल म बसे दू गांव म ग्रामीण मन खुद बनाइन बिजली। अब एक गांव के हर घर पांच-पांच बल्ब के बिजली कनेक्शन देहे के हे तैयारी। ए बिजली से गांव के स्कूल अउ आंगनबाड़ी घलोक होही रोशन। गोरबी चौकी क्षेत्र के मिसिया गांव म नदी किनारे पति-पत्नी के एक रस्सी म झूलत हुए मिलिस लाश। 20 बछर के संतराम धनवार अउ 24 बछर के करिश्मा धनवार मिसिया के मिलिस लाश। मृतक पत्नी ह पति ल छोड़ देवर से रचाए रहिस बिहाव। 15 घंटा ड्यूटी कराए के विरोध अउ नाइट ड्यूटी अलाउंस चालू करे के मांग ल लेके रायपुर रेल मंडल के लोको पायलट मन भूखा रहि के करही ट्रेन के संचालन। कोल संकट के नाम म ओवर ड्यूटी कराए के लगाइन आरोप। पुरुष कोच के व्यवहार के बाद मचे हंगामा के बाद राजधानी के जीई रोड स्थित अंतर्राष्ट्रीय स्विमिंग पूल ल करे गइस सील। रायपुर नगर निगम अउ सरस्वती नगर पुलिस ह मिल के संयुक्त कार्रवाई करत हुए पूल ल 6 से 8 जून तक कर दिए गए हे सील।